अउ आप मन हमर मन जइसे आदमी मन बेसुरहा मन ला देखे बर जागत हव, कइसे भइया? सही कहात हंव? त परम बड़भागी आपो मन हव दाई हो, जेमन राम के कथा ला सुनत हव, हाँ? अउ जेन ह राम के कथा ला सुनथे ना, भगवान ह ओकर सुनथे जी, हाँ? राम के कथा ल ते सुने ला आह दीदी, त भगवान तोर ला सुनही जाने। हाँ, अउ ते राम के कथा ल सुनेच नइ आस, अउ भगवान ला घर ले बइठे बइठे सुनात हस। हे भगवान, हे स्वामी जी, आइए हमारे घर में पधारिए। आपको हम सावन के महीना में बेल के पतिया चढ़ाएंगे, खोआ मिठाई चढ़ाएंगे। हे स्वामी जी, आप आइए। त ते भगवान के कथा ला सुनेच नइ हस दाई, जेन कथा ला भगवान शंकर सबले ज्यादा प्रिय मानथे, काला? श्री राम कथा ला। हाँ, ओला सुनेच नइ हस। अउ भगवान तोर ला कति कर ले सुनही। हाँ, भले